था? घी लेके आया हूँ भाभी। घी लेके आया है? हमने तो 70 जगह बूझ ली, किते मिलता ही ना, तू किसके तै ले आया? मैं लीलू और के तै ले आया हूँ भाभी। अच्छा, के भाव दे हैं? 1200 रुपये। घी तो ठीक देते होंगे? ना भाभी, कोई मिलावट कोना, घी तो बढ़िया है, हम तो शुरू ते उनके तै ल्यावां हाँ। अच्छा, अगर तेरे भाई ने मैं भेजूं उनके तो मिल जाएगा और घी? हाँ भाभी, मिल जाएगा, कितना ले लो। ठीक सै, मैं मंगवाऊंगी उन पे। राम राम भाई, राम राम। और क्या हाल है? ठीक ठाक भाई, तुम सुनाओ। बिल्कुल बढ़िया भाई, बिल्कुल बढ़िया। ठीक है भाभी, ठीक है भाई, चालूं मैं। ठीक है भाई। ठीक है भागवान, मैं जाऊँ मार्केट में, सामान यो ही ल्याणा है कि और भी ल्याणा है इसके अलावा? बाकी किमे रह गया होगा तो मैं फोन करके बता दूंगी आपने। तन्ने इतनी मोटी लिस्ट बना दी, भी तेरा फोन बाकी रह गया के? इतना छोह में आण की जरूरत ना है, जो सामान घर में चाहिएगा वो तो आवेगा। और झाड़ू ला दियो, सीक आली भी और उसी भी, फुल झाड़ू भी। एक झाड़ू यो पड़्या है, दूसरा भीतर पड़्या, तेरी भी धन में आग लगाणा जा कोनी या भागवान, मैं बता दी है। और हाँ, इसमें घी लिख रहा है, वो मन्ने ल्याइयो। दो दिन तो लुखे टूक खुआण लाग रही भागवान, इब घी क्यां तै को ल्याणा? सारी हाण चिंगरे ना रह्या करो, आप ले आऊंगी मैं घी। तन्ने तो गोची मारनी, ल्यावेगी कितना, बतावेगी कितना। हाँ, मारनी है मैंने गोची। अरे के जुल्म हो गया, इबे तैयार कोनी होए के तमे? थारा भी करड़ा काम सै, खेत में जाओगी जिब भी न्यू जाओगी जणु तो गोद भरण जाणा है। ए बाबू। बाबू, मैं तो हल्की काम में लाग रही थी, काम छोड़ के आई हूँ। या माँ बहुत हड़बड़ में चल रही। देख। अगन हो ले, न्यू ना देखे इसका नहीं। कितनी ले आएगी। ले, ले जा भीतर। मैं तो खेत में जाण लाग रही हूँ, ले जाएगा। आर्यन जागा म्हारे गेल, तू कोन जावे। ले जा माई इसने वो भी। इस पर किसा काम हो खेत का, मैं करके आऊंगी ये काम तै। रहण दे, 10 जणे मिल गए तो 10 गेल बात करके चालेगी तू। मजदूर बाट देखे सै और भीतर ना लेगी लेकिन। मेरी बात सुन, आड़े टाइम खराब ना करे, या किमे करे हो कर लेगी, यार चल। ले, पकड़ ले। ले दे, देखूंगी किसा खेत कमा के आवैगा। हाँ, तन्ने कमाया आज तई, हमने किमे कमाया है? अरे ना बोल्या करो। चलो, आड़े बातां न घोले जागी। ए बाबा। प्रिया। हाँ बेबे। के करे बेबे? कुछ ना, ये पोछा मारा था। कर लिया के काम सारा? बस होता ही रहा काम तो धीरे धीरे, तन्ने बेरा है घर का कितना काम हो जाए बेबे। काकी अर कित गई? ये तो खेत में जा रहे हैं। सारे गए? और खेत में तो सारे जाओगे, कितने मजदूर लाग रहे हैं। फिर तन्ने क्यों छोड़ के घरां? ए, मैं जाऊं थी पहला तै, फिर वो तेरा देवर आ गया, फिर मेरी सासू ने बोली, "तू घर ना रह, इसा ने ले जाऊं।" फिर वो चले गए। कोई बात ना, के करेगी खेत में, घाम में काली हो जाएगी। ए ना, ए काली तो के थी, घर का काम तो करना ही पड़े बेबे। अच्छा। ए, मैं तो एक काम आई थी, पर इब काकी ए कोना तै फेर आ जाऊंगी मैं। ए, फिर मैं रही काकी कोना तै, नू समझ ले तेरी काकी ए हूँ। प्रिया, मन्ने तो ऐसा लग गया बेबे, तेरी दवाई चल ए रही है, इलाज होया ए ना है इब ढंग तै। किसका इलाज है? ए, क्यां का ना, तू छोड़, मैं नू कहूँ थी, घी खत्म हो रहा है, 2-3 दिन हो गए, घाल्या भी था तेरा जेठ लेण, पाया ए कोनी। फिर म्हारे के डांगर है बेबे? डांगर कोनी बेबे, घी तो होगा थोड़ा बहुत। घी? हो तो दे दे बेबे, दो ही टाइम का दे दे, काल तै हम अपना ले आवेंगे। ला तो मेरी सासू धोरै फोन मिला। ले बेबे, ले। ए नू के देखे, ठा लिया काकी ने फोन, कान के ला ले इसने। हेलो। हाँ। ए, क्यां तै करया था फोन? के कहती? मन्ने ना करया फोन, तो पूजा ने करया है। पूजा ने फोन करया है? के कह्या? वो तो यही बतावेगी क्यां तै करया था। ले बेबे, बता दे। तन्ने ही तो करवाया था प्रिया, तेरा भी तगड़ा ए काम सै बेबे, बूझ ले नै काकी पे। फोन तो मन्ने ही करवाया था माँ। काम भी होगा। फिर काम तो इसे का है, बता दे बेबे। बेबे, घी की बूझ ले काकी पे। अच्छा, नू कह घी की बूझ ले काकी पे। मतलब इनका घी खत्म हो रहा है, घी चाहिए इसने, और के घी की बूझ ले, और क्या है करे? बेटा, अपना घी के सै, घी कोनी रहो, थोड़ा घणा देख लिए तू। अच्छा। हाँ। देखना पड़ेगा सै के ना। हाँ, देख लिए तू। अच्छा। ठीक सै। ठीक सै ना, मैं के कहूँ, देख लिए। हाँ, तो एक बार मैं सुन गई, नू जोर दे के क्यां तै बोल रहा है, माँ देख लिए, देख लूंगी, मेरे के आँख कोन्या, बता, बार बार नू कहा, देख लिए, देख लिए। अच्छा, मैं पूछूं, स्पीकर पे है के फोन? ना, स्पीकर पे तो कोन्या, करूँ डट। ए, रुक, रुक। अच्छा, हाँ। मैं न्यू पूछूं, देखण का मतलब है कोनी घी अपने? फिर वो तेरा बेटा के लाया था डोली में, दो डोली लाया था। चुप हो जा, और बात कही सै ना समझ जा। ठीक सै। दे दे इसका फोन, घणी बात ना करे। काम करने दे हमने। ले तो, बतला ले। काट दिया बेबे फोन तो। के कहे काकी? नू कहे देख लेगी। तो देख ले ना एक बार। आ जा तो तू भी ढूंढवा दे। चल। बाबू, ये सिरसे में आई तो कोनी इबे? अरे देखिए तो यार, झड़ झड़ मैं घर ने जाऊं जी। हैं? घर ने। कित है, के करेगी? अरे वो फोन आया, प्रिया के धोरै पूजा आ रही सै। प्रिया धोरै पूजा आ रही है, उरै ना तो। तन्ने के बेरा माँ? फोन आया है, मैं बताण लाग री। अरे फिर किमे काम भी होगा। पूजा आ रही है घी लेण, अर दो डोली भरी है, अर वा पकड़ा देगी बावळ ती। जब माँ तेरे धोरै फोन आया था, तू नाट भी सकै थी, इब तू भाज के घर नै भी जाओगी। अरे नाटी तो सूं, फिर समझाई भी सै, अर वा फिर भी देवेगी घी। तो बावली बात ना करे, नाटे भाज तो बहू नै भीतर भी ना बड़न दे, तू घी की बात करे है। अच्छा, आपने घणा बेरा है कि मन्ने घणा बेरा है? ले, मैं घर में को रहंदा। जा माँ, देख ले एक बार जाया कर। उसका दिमाग का आपने ना बेरा, मन्ने पढ़ राख्या है, नाटे पाछे भी चीज ना देवेगी वा। मन्ने या ढंग लागे, इलाज तेरा करवाणा पड़ा, बहू का कोनी। हाँ, करवा दे मेरा, जरूर करवा दे, ठीक सै। अरे जाण तो दूं, नाटदा कोनी जाण तै। फिर आई हुई क्यों रोटी पूली लेके जावे। कोई ना बाबू, आपां ले चलांगे बीरसम। अरे बीरसम तो ले चलां, मन्ने को तो मजदूर लाग रहे, उन्हें संभाले जाके ना। तो चल दोनों संभाल के आवांगे एक बार। मेरा बिना डंग ना टेकिए। आ जा, चल। ऐसा काम हो रहा है तेरा तो जमा। एक डोली। प्रिया। माँ। उरै आ। तू खेत में जा रही थी, आ कद गई? तन्ने फोन करया था जिद्दे आली मैं, तू कड़ै जा रही थी? मैं तो बाहर जा रही थी। बाहर के करे थी तू? तो के करूँ घर में, काम सारा खत्म हो गया था, बाहर चली गई हांडण नै। तू भी माँ पूरे फिल्म वाले सीन बनावे है। चालती का हाथ पकड़। डोली कित सै एक घी की? पूजा लेगी। बेशरम, नाटी थी ना मैं, घी मत दिए। कद नाटी थी माँ तू? तन्ने तो नू कही थी, देख ले, घी सै के ना, मन्ने देख्या तो पाग्या। तो देखण का मतलब यो था, नाट जाइए, घी कोनी अपने। देखण का मतलब यो किस तरह उसका है? कोन्या का मतलब तो यो होया करे कि घी कोन्या देणा, जब होया करे। तो बेटी, वा तेरे धोरै खड़ी तो कुकर कह दी, उसका मुंह पे ना दिएगी। फिर तू तो फोन पे थी, धोरै वा ए खड़ी थी, तू थोड़ी खड़ी थी। मैं नहीं खड़ी तो तू सुणा भी देंदी उसने, और उसे टाइम कह भी देंदी, अक मेरी सासू नाटगी बेबे घी नै। नाटगी तो नाटगी म्हारी चीज, नाटगे तो नाटगे हम। तो तेरे में बुद्धि कद आवेगी बेटा, तू ठा के चीज दे दे है जिब्बे। अरे 2 किलो घी, अरे मेरी चांद। चांद भी कह है, भी रापटा मार दिया। मेरी बात सुन, उल्टा लेणा है के, ले आऊंगी जाके। अरे रहण दे, बख्श दे, हाथ जोड़ूं सूं। अरे आगे तै इस बात की गांठ बांध ले, किम्मे भी चीज नहीं देवेगी, किम्मे भी, चाहे मैं कह दूं तो भी नहीं देवेगी तू। हमें देवांगे और हमें लेवांगे। ठीक है, मतलब थम कह दोगे तो भी किसे तै कुछ नहीं देना, चाहे कोई भी सामान हो। हाँ, हमें देवांगे और हमें लेवांगे, ठीक सै ना? बाहर का आदमी है ना, कोई भी आवै चीज मांगण, नाट जी। ठीक सै माँ। हाँ। आगे तो मरण नै मर जांगी। हाँ। पर थारे तीन आदमी के अलावा चौथे आदमी के हाथ पे कदे कोई सामान नहीं धरूंगी घर का। ठीक सै, फिर तो समझदार हो जाएगी। समझदार तो हो जा। और गाल में ना जाया कर, सारे न्यू कह दे हैं, गैल तै हांडी जा है बहू, तू तो खेत में चली जा है ज्ञान। फिर हांडण नै मैं माँ ठेके पे गई थी, अड़ै नू हांडूं थी। मतलब ठेके पे हांडणा हो सके, घर घर भी नहीं। गलत जगह जाणा मतलब है। अच्छा। दारू लेण ठेके पे। मन्ने भी बेरा दारू ठेका पे मिल्या करे। और दारू। जा कर ले इब काम। काम तो भांडे धोणे थे। धो ले, निकम्मी सी। निकम्मी सी। इलाज तो मेरा चल रहा है, पर चलना चाहिए इस बुड्ढी का। ए। हाँ। चलो, यो काम तो सही हो गया, बिना रुपया के घी भी आ गया। आ गए जी आप। अरे तू कित जा रही थी? मन्ने 1 घंटा हो गया आए नै, कित हांडी जा लक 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 लक। काम तै जा रही थी, लक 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 ना थी मैं, और घी लेण जा रही थी। घी? रुपये तो लेगी भी कोन्या तू, घी कित तै ले आई? तो इब दे दियो रुपये, 2 किलो घी लाई हूँ पूरा, 2500 रुपये दे दियो। 2500 रुपये? हाँ तो? कै किलो है? बता तो दी, 2 किलो है, 2500 रुपये दे दियो। अरे 2 किलो तो ठीक सै, मैं भा पूछूं, के भा पड़्या है यो? 1200 रुपये के भा का है। तो फिर 2400 रुपये बणे, तू मांगे 2500 रुपये, पूरा कमीशन मार रही 100 रुपया का। तो फिर के बात होगी, 100-200 रुपये तो फालतू होणे भी चाहिए। कितना बाहर तो गेर के नहीं आऊं मैं। तो मैंने रेट पूछा इसका। तो फिर बता दी रेट। 2400 बता तू, तै बतावै 2500 रुपये, 100 कमीशन मारण लाग रही, मैं तन्ने सवेरे कहूँ था। कोई बात ना, आप 2400 दे दो। हाँ, ठीक सै। दे दोगे? चलो ठीक सै। अच्छा, ल्या दिया के सामान? हाँ, सामान तो ल्या दिया, थोड़ी चाय बना देना यार। बनाऊं सूं चा मैं, और यार घी भी धर दूं, और हाँ, रुपये दे दियो, पकड़ा आऊंगी उनके। कोई नहीं, वो मिलेगा तो मैं दे दूंगा धंधा उसका। ना जी, मैं दे आऊंगी, उसकी बहू पै लाई थी मैं। मन्ने तो 2400 भी रोळ लागे है। इतनी बकवास करने की जरूरत ना है आपने। चा बनाऊं मैं आप खातर, इतने ना बोल्या करो। अरे मीठा थोड़ा कम गेरिए। इन्हें कटवा लो, बड़े बड़े हो रहे हैं ये बाल। हाँ, बाल तो कटवाने पड़ेंगे। अच्छा ठीक, मैं न्यू करूँ, दुकान पर जाऊँ। तबीयत तो ठीक कोनी, आराम कर लो, रहण दो, आर्यन ने भेज दो। आर्यन पढ़ाई पढ़ुई करे है इब्बे, और फिर सारी उम्र इसे ने करना है। न्यू चल रहे इतना जाके बैठ जावां हां, आड़े टाइम पास भी कोनी होवे सारा दिन। मानूं हूँ मैं आपकी बात है, फिर भी छुट्टी आले दिन तो गेल लेके जाया करो, इसने बेरा लागना चाहिए ना, कड़े सामान म्हारा कड़े धरया, अर के बांध देना, अर के नहीं। हाँ, या बात तेरी ठीक सै। हाँ। गेल ले जाऊं, बालक ने थोड़ा हेर फेर सा आ जा। तड़के भगवान ना करे किमे उक चूक हो जाए तो। क्यों बोलण लाग रहे हो जी इसी बात? या तो कड़वी सच्चाई सै, माननी पड़ेगी, आज नहीं तो तड़के जाना तो पड़ेगा। बेरा है मन्ने भी। हाँ, तो बस भी। जाना तो सै, आए सां तो जावां भी। किमे तेरे भी हरकत सी लाग आज। मेरी आसंग कोनी, मैं न्यू कहूँ थी। एक तो उसने ना बही का सारा काम दिखा दे, अभी किसके कितने मांगां है, किसकी उधार सै, उन्हें लेण भी भेज दिया करो। कई बै कहूँ तो हूँ, अक उधार आळा के जाया कर तू। न्यू कह बाबू, तू ए बतला लिया कर, मन्ने कोनी। और फिर डर भी लागे, गाबरू बालक है, के बेरा किसे गळ में घल जाए। हाँ, या तो सै भी गुस्सैल बहुत घणा। यह तो है। आजकल के बालकां का नाक पर धरया रहे गुस्सा तो। नाक आली बात सै, फिर न्यू है, घणी लिर लिर कोनी करी जांदी आजकल के बालकां पे। और मैं क्यों खात का खास है। और मैं तो न्यूए चाहूँ हूँ, पढ़ लिख के नौकरी लग जा, एक तो जमींदार का ही पंडा छुट जाएगा। अरे दुकान का कर दें क्लोज, कोनी राख दे आप ही। अरे बुढ़ड़े तो न्यू कहा है कि बोले जिसकी चाल जा दुकानदारी, के करे तहसीलदारी। या बात है तो ना? सच्ची कहे। अरे भी या उधार सै नी, या मारे है नी, दुकानदार क्या है ना भी कोनी जाणते। ठीक हो। चलो ले, बालक सै, किते फार्म फुर्म भरण लाग, सूध बैठ जाएगा तो अपने के ब्याह रखी सै। बात सै, किल्टे तो दो तीन सै, उन तै के काम चाल रहा है, काम तो दुकान तै ही चाल रहा है सारा। जिन के नहीं सै, उन तै तो ठीक सां। ना जी, घणे सां किसे के। खाण जोगे दाणे घर आ जा। हाँ। किमे सरसमड़ी बेच लिया, दो पीसे कट्ठे हाथ में आ जा, खर्चा दुकानदारी दुकान काढ दे सै, है ना? ठीक है, ना तो इतना महंगा कॉलेज स्कूल में कौन पढ़ा, अपन देख ले इतना हाई स्कूल में पढ़ाया छोरा। आजकल दूध के भाव देख ले, आसमान छूण ला रहे हैं, 70, 80, 70, 80। के जुल्म हो रहा है बेरा ना, कड़े जाएंगे लोग। मैं न्यू ए कहूँ थी, एक म्हैस लिया हूँ ना अपने। ये म्हैस बांध ले। और के? बहू आए, बहू सोचेगी, ओ, बहू आगे सोचना, बहू तो दिमाग के और डाल दे। फिर तो नहीं करना पड़ा सारा, जब करना तो करना ही पड़ेगा, या तो है ना, सानी में ना नरा पानी गेर के आ जाएगी। पानी कोनी, के बेरा दूध काढ़ के उससे आगे मिला दे। हाँ, कोई तसल्ली कोनी। के हाँ, एक बात तो है, जब काम का लग गया तो सारा काम की पींग बना दे है, या तो बड़ाई करनी ना पड़ेगी। काम तो करे है खूब सारा, पर थोड़ा ये मोटा दिमाग सै इसका। सारा काम मजा करा चल रहा है। ना। अब पवन का बहू तो बढ़िया आ रही है, और सुथरी बतेरी। हाँ, या बात मैं एक हाँ, दिमाग के थोड़ा बस मोटा। वो तो पाछे बेरा लग गया, सुथरी थी जिबे पसंद करके। अरे जिबे तो कहा कर, बोले रूप रोवर करम खा। ना, अपना तो दोनों काम सै। ठीक, चलो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे आ रही है ना? हाँ बाबू। बेटा, ये धर्मा के जाके ये कई दिन हो गए, संभालता है कोनी तो? करया था बाबू मन्ने उस कल भी फोन। के बोल्या? न्यू बोल्या आऊंगा भाई, तेरे बाबू तै मिल के जाऊंगा। कोई कोनी आवे, न्यू कहा अगर मरण खातर उधार देण खातर कोई ना आकर जाना पड़ेगा। तो मैं चले जाऊं बाबू। और रास्ते में रामफल का घर भी पड़ा है। ठीक सै बाबू। इन्हें कही दो दी सरसम की, फिर एक बार चक्कर मारे, ये देखा याद तो आ जाएगी इसका। ठीक सै, चले जाऊंगा। की बात होगी बाबू? बाबू, बाबू, क्या हो गया? बाबू, क्या हो गया? वो पंप कित सै तेरा? सांस वाला पंप कोनी ले आया के? भाई, वो पंप मंगा दे। बुमरा! हाँ भाई, हाँ भाई, हाँ भाई, क्या हो गया? घर ना जा। हाँ। तेरी भाभी पर पापा का पंप लेके आ जल्दी से। इबे गया भाई, इबे गया मैं। भाभी, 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 ताऊ को दिक्कत हो रही है, वो लेके आ पंप साइड में से। अरे, अरे, बाप की नौकर हूँ के मैं? इतनी जोर तै चिल्लाण लाग रहा, आराम से बात कर। भाई ने कही है, वो ताऊ को दिक्कत हो रही, दुकान में पंप दे दो मन्ने। पंप? हाँ, वो सांस वाली दिक्कत हो रही है ताऊ का। था तो सरी बापू तो रे एक। हाँ, वो मशीन सी लाया करे, सांस की दिक्कत है। हाँ, मन्ने बेरा है, डॉक्टर ना बने तू आड़े। फिर क्या करूँ उसका? दे साइड मन्ने काढ के। तेरे ती देऊँ? हाँ, मंगाया है उड़े दुकान पे। ना, ना, तेरे तै ना दूँ। भाई ने कही है, दे साइड देनी सी। रहन दे। उस दिन तेरी बहू आई थी, जब भी मेरी सासू ने कही थी घी देने की, ले गया तो डोली ठा के। ये भगवान। मेरे रैपटे लागे, समझ गया? ये भगवान, बात करा दूं भाई तै। करा दूं। उस दिन भी बातें करी थी मन्ने फोन पे। हाँ ले, फोन आर्यन भाई। हेलो आर्यन भाई। अरे, अरे भाई, भाभी ने कह दे, देवे कोनी पपियो। ले बात करो। पपियो? हाँ। हेलो। हेलो। हाँ। इसका पंप पकड़ा दे यार, पापा बीमार हो रहे घणा। फिर तेरे गोड्डे टूट रहे थे, तू आ जावै लेण नै। मैं बाबू नै संभालूं, पंप लेण आऊं? तो मैं इस तै ना देती। अरे बावळ बेटा, तन्नै तो आके देखूंगा मैं, रुक जा। हाँ, देख लिए आके, के देखेगा, आके देखूंगा। अरे पंप पकड़ा दे, बाबू मर जाएगा। मर जाएगा तो मर जाएगा, समझ गए? मेरे पै रैपटे कोन खाए जां। उस दिन थारी माँ नै भी फोन करके यही बात कही थी, अक देख ले घर में पावैगा। मन्नै देख्या, पा गया और पकड़ा दिया, तो आके थप्पड़ मारण लाग गई। यो काम थम करोगे? उरे किसे आदमी की जान जाण ना हो रही है, तन्नै पागल आली बात भावैंगी सारी हाण। पागल आली बात थम करो, मेंटल थम हो लिए सारे कुणबे आले। दवाई दुआणी पड़ेगी थारे तै। और तू के? फोन काट, फोन काट तू। ए भाभी, ताऊ को दिक्कत हो रही है। तू रहण दे, उस दिन तो तेरी बहू आई चामचड़ी सी, हमारे घर में कलेश करवा दिया। इब तू ले जी उस पंप नै। वो ताऊ का है मशीन में, वो लागे जब उसकी हाँ, तो घी भी म्हारा ए था। बस करण लाग रहा। अब दिक्कत हो रही है, भाई बैठा उड़ै, वो मर जाएगा बूढ़ा। है, और थारै दिक्कत हो ना, म्हारे घर नै ना आया करो दोनों लोग लुगाई। दिक्कत म्हारी कोनी, दिक्कत थारी है, ताऊ को दिक्कत हो रही है, भाई नै भेजा मैं। उस दिन घी लेण आया था, किसकी दिक्कत थी? चला जा उड़ै तै, चल। बात करवा दे दो। बात उस दिन भी करी थी मेरी सासू नै, भाई मैं ना देती, मैं हाथ जोड़ू हूँ। वो दिक्कत है, ताऊ को थोड़ी सी बीमारी है, वो दिक्कत हो रही है। मेरी बात क्या तो कोन समझते आप? क्या समझूं तेरी बात? मेरी सासू नै नू कही थी, हमें देवांगे, हमें लेवांगे सामान। लिकड़ जा उरे तै। अच्छा, बावळा कुणबा को बेरा बेरा भाई, अच्छा कमाल होगी, मैं चल। ये जो वो भीतर पड़ा होगा। तू, मैं नू कहूँ किमे घेसले खा के जागा के, जांदा कोन्या। भाई नै कही है, ल्या दो, भीतर पड़ा है पंप है। देख। ए बेजवान। ल्या दो ना, भारी दी भाई आना है पड़ेगा, नहीं समस्या हो जान। वाड़ बंद कर लिया। भाभी, ए भाभी। के बात, कोन दिया पंप? अरे भाई, किवाड़ और बंद कर दिया यार ना। भाभी, किवाड़ खोल दे तो भाई आ रहा है। भाई है। पंप की दिक्कत हो रही है। की दिक्कत हो रही है? भाई, अरे वो पंप लेण आ रहे। हे भगवान। भाभी, मेरे पै हाथ आण की जरूरत नहीं है, मैं घर की ओटू थोड़ी है के बा, थापे थाप हद हो रही है। हाँ, मारो टहगर आली की। रैपटा रैपटा सुजा दूंगी, बंदर बरगा थोबड़ा बना दूंगी। ये बड़ा कितना ठा के लिया बावळा, बावळा कुणबा नै। चला जा तै। अरे आजा भाई, छेड़ देनी सी, और कोई ना दुकान पर है। आजा भाई, छेड़ देनी सी, आजा। मैं तो आज मैं आके देखूंगा, जब बाबू किमे हो गया तो। अच्छा, कुणबा बोला भाई। थारा के ख्याल सै, न्यू बता दो मन्नै। एक तो सारा कॉफी काफी ले दो बाबू बनवा के किमे। रहण दे कॉफी काफी ना। पूछे सै, न्यू कोन ले आए दियो। किसी बावली बात करे है, को बिराणे घर में बैठे, अपना ही तो घर सै, जब मन्नै किमे इच्छा होगी तो कह दूंगा, छोरा के नाटे बनवाण तै। आज तो बाबू का कति जी कायल हो गया था। जी कायल गया तो राम के घर तो उल्टा आया। अटैक कैसा पड़ा है इसका? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैं छोरा का तलाक दिवाऊंगी। क्यों? कति बावळे बेटा आले काम करे है, बता पंप क्यों नहीं दिया आज? किसी बावली बात करण रही है, सोच के देख, इन्नै पंप कोनी दिया ना, क्यों? अक तू नाटी थी, इतनी आज्ञाकारी बालक, इन्नै आवे भोला कह दिया, मगर तेरे कहे बिना पत्ता भी कोनी हलण दे। तो जी न्यू थोड़ी कही थी मन्नै, घर क्यां ना दिए न्यू, अक भाई तेरे पापा के दौरा पड़े, कोई चीज हो, जरूर देणा हो सै ना। इतनी बुद्धि हो तो मोटा दिमाग कौन कहे? फिर इतनी तो बुद्धि सै, अक भाई माँ नाट रही है इस चीज नै तो मैं दूं कोनी। और दूसरी बात, ये तो कोई आज्ञाकार वाली बात कोनी थी बाबू। बेटा, देख ले, समझा दे भाई। मेरी बात सुन लो, आजकल बहू इसी आवे है, अक सासू नै ससुरिया नै किमे, खुद धणी नै किमे कोनी समझती। सोच के देखो, अड़ोस पड़ोस में और भी बहू आ रही होंगी, सासू का ससुरे का किसी की कोई सलाह ले है? तो बाबू काल तेरे किमे हो जावे, तो मैं उस तै फोन करके कहण लाग रहा कि बाबू का पंप पकड़ा दे, पकड़ा दे। बेटा, सिक्के के दो पहलू हो, देखण देखण का नजरिया हो, एक तरफ तै खोटा और एक तरफ खर्या। तो या बहू है ना, मन्नै या ढंग लागे है, अक बहुत बढ़िया संस्कारी है। इसमें दिमाग में सिर्फ एक ही बात चाले है, अक जो माँ नै, बाबू नै या मेरे धणी नै कह दी ना, मैं उस बात पै अटल रहूंगी। हाँ, चाहे कोई मर जाओ भाई, पर बाबू को समझ में आवे। सुन तो ले, यो छोरा आया, तन्नै नाटी पंप तै, तू ले गया ठा के ना? अरे, आपे ले गया था ठा के। आपे ले, कड़ा था उसने। करो के? आपे ले जा और चाहे ना ले, उसनै न्यू बेरा था कि यो घर का माणस अर वो बाहर का सै। बाबू, छोड़ दे सारी बातां नै, या है मेंटल, मैं कोन राखूं। देख लिया, न्यू कहा रै खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदल्या करे, ये छोरा तेरे आले बोल बोल रहा है। ठीक तो कह है, गलत थोड़ी कह सै। सारी जिंदगी इसनै काटणी इसके गेल है। और माँ बेटा तामे ठीक कहो, और तो सारी दुनिया गलत सै। किसे बालक का मोटा दिमाग हो जो घर तै काढ्या करें के, बेबुद्धि वाली बात करण लाग रही। और तू बैठा बैठा के हाँ में हाँ मिलावे है, जा दुकान संभाल ले। और रोटी टुक्का खा ले। वो छो मार रहा है बाबू तू। छो मार दे, गेर गया, ठा दे इन्हें। ये तो मैं ठा दूंगी। हाँ। छोरे का बर्दाश्त कोनी, काल नै न्यू कहवै था, मेरा बाबू किमे हो जांदा तो मैं के करदा, क्यां का लागदा मैं? बाबू अमर फल खा गया रे, एक दिन तो मरणा ए सै। तेरी पे जिम्मेवारी तो दे उसने। जिम्मेवारी देण लाग रे, दुकान पर ले जाऊं, सारा काम समझाण लाग रहा। समझाण लाग रे। ए बहू ना घर तै काढ दी, आजकल रिश्ते भी कोनी होंदे, कदे न्यू सोचदी हो ना तू, अक बहू आड़ै पेड़ां लाई तोड़ तोड़ ले आऊंगी। सुथरा बालक आ रहा है, तड़के इसके बालक हो जाएंगे, वो आप संभाल ले। इस सुथरी ने धोके पी लिया। धोके क्यों पी लिया? सुथरा, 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 बस। तो गुण कोनी। गुण कोनी। पुंजड़ के गुण सै। तो एक बार नाटी होगी इसने। और मेरी बात सुन, तन्नै तो थप्पड़ ही मार दिए बहू का, तो भी तेरे सहमी कोनी बोली। फिर मैं न्यू थोड़ी नाटी थी कि भाई घर क्यां चीज ना दिए, न्यू बाहर क्यां की कही थी मन्नै तो। कोई बात कोनी, आस्ते आस्ते अपने बालक ने अपने बैल ला दे। न्यू कहा करें, आपे इस बरगे नहीं होंदे तो या अपने बरगे हो जाएगी रे, या अपने बरगे नहीं होंदे, आपे इस बरगे हो जावांगे। हाँ, ये ले, काम तो जिब्बे चाल्या करे। सही कहो हो जी। मैं तो सारी ये बात सही कहूँ हूँ। आपके मन में कुकर है इसकी, कि भाई इसने राखांगे, छोरा का पंडा छुटा छुटवाण दो। ना, न्यू छुटवा करे पंडा, बावली हो रही तू। खामखां तन्नै बेरा रिश्तेदारी में के जवाब दूंगा? काल तो पवन ने छोरा ब्याह था, अर इब तलाक दुआ दिया। ठीक सै, हमेशा थारी ए चाली अर चालदी रहगी, मेरी चालै भी कड़ै है। तो तेरी चलाने का चक्कर में ना रहा कर। जिस घर में बीरबानी चालै ना, उन घरां नाश हो है। इस बात का बेरा सै कि नहीं तन्नै? बेरा है स्याणा। हाँ, तो फिर मेरी ए चालेगी और किसी चालेगी? इब दवाई ले दूं? दवाई, हाँ, दवाई तो ले दे। हाँ। ये बात तो ठीक है। ना, या भी ना चलाऊं। ना, या तो चला, न्यू आँख ना काढ्या कर। हेलो, अरे उग्रसेन कड़ै है, घरां है के? माँ तै बात कराइए एक बार। अरे, किमे शर्म सै के नहीं? एक मिनट रुकिए उग्रसेन भाई, 2 मिनट में करूँ। क्या हो गया ताई, क्यां तै छो आ री है? अरे वा पूजा घी लेके गई थी 2 किलो, उसके पीसा एक भी कोन दिया है तई। ताई, था ना तो थारा डांगर, थारा घी पहली बात तो आ कित तै गया? अमोल ल्याए, 4 किलो घी मेरा बेटा ल्याया सवेरे पहले। फिर उसके पीसे तो मैंने तेरी बोड़ी तै दे हैं, वो बोली मैं दे आऊंगी। मैं भी अरे घर नै एक चवन्नी भी नहीं आई सी ताई। ठीक सै ना? कमाल हो गया ताई, मैं दिए हैं, न्यू बोला, मैं कहूँ था मैं दे आऊंगा, न्यू बोला, ना, मैं दे के आऊंगी। अरे भाई, थारी घर की बात तम जाणो, मन्नै 2 किलो घी के 1200 का भात है और 2400 रुपये बणे हैं। भाई, इस रांड ने तो बांस दी। मैं ताई, मैं 1 मिनट रुक जा, मैं जाऊं, मैं उन्हें पूछूं, रुक जाएंगे। अरे आज पहुंचा दिए, हमने जरूरत सै। 1 मिनट रुक जा। अरे सुणै के, कड़ै है? के बात होगी, क्यों चिल्लाण लाग रहे हो? न्यू बता तन्नै, मैं जब तन्नै न्यू कही थी, भाई ताई ने रुपये मैं दे आऊंगा, तू घणी स्याणी बन गई, बोला ना, मैं दे के आऊंगी। तू रुपये क्यों दिए न्यू बता उसके पहले तो। कुण कहा मैंने रुपये ना दिया उनके? मन्नै ताई मिली, उसने जुलूस काढ़्या मेरा गली में 1 घंटा। हाँ। के बोली? वा मन्नै जो बोली ना, तेरा मुंह रूबरू कराऊंगा। तू आगे नै हो ले पहला एक बार, चल उड़ै। ये मैंने तेरे खातर ना एक बढ़िया हेल्थ सप्लीमेंट मंगाया है, खा के जमा न्यू मोटी तकड़ी हो जाएगी तेरी। क्या मंगवाया है? अरे कोई भाई, बढ़िया। ल्यो, अपने भाभी खातर मंगवाया था। इसी का जिक्र करूँ था पहले मैं, ये देखियो है, इसका खाण तै तेरा कम से कम 8 से 10 किलो जो वजन है ना, वो गेन हो जाएगा। पतली हड्डी सी दिखे जमा सुकड़ी सी, हड्डी में खा के जमा मोटी तकड़ी हो जाएगी खा के। यो जमा प्योर हर्बल का प्रोडक्ट है, बढ़िया वाला प्रोडक्ट। कोई साइड इफेक्ट तो नहीं है इसके? इसका किमे साइड इफेक्ट कोनी, यो जमा हर्बल का है, नेचुरल है और प्राकृतिक जड़ी बूटियां तै बन रहा है यो, ठीक सै। और जो अपने प्रिया नहीं है, वा यो ही लिया करदी, जमा सुक्की जमा काकड़ी सी तेरी, देख्या के तकड़ी हो रही है, तो तैं भी इसने ले, उस बरगी जमा तकड़ी ठाडी हो जा। ठीक है, मैं तो ये ले लूंगी। और अगर ये और किसी ने मंगवाना पड़ गया तो किस तरह ऑर्डर करें? तू भाभी इसकी टेंशन ना लेवे, स्क्रीन पर नंबर आ रहा है, किस तरिया लेना है, कितने रुपया का है और किस तरिया घरां पहुंचेगा, हर एक चीज डिटेल में बता देंगे। अरे यार, बिठा रखा किसी ने, चाय पियाओगी आगे? चल भाई, चाय पियाऊंगा तन्नै, आ जा यार। आर्यन, के बात बेटा, बिल कोनी आंदा क्या अपना? फिर लाइट क्यों जला रखी है? लाइट तो मन्नै जला रखी बाबू। बेटा, दिन में वो उनका वो सै ना कुआ कर रखा है। फिर बोले, "घणा बिल आओ तो बिल माफ हो जाएगा।" तो मन्नै तो सारे घर की लाइट चास दी। घणा बिल आओगा तो बिल माफ हो जाएगा। ए बावली बेटी, घरां ही कोनी होया करे, कुआ ही हो जाया करे। कर दे बेटा बंद। अर वा भी खेत में। अच्छा। हाँ, खेत आला के होया करे। फिर अपना भी ढूंढ खेत में बना ले, अपने गांव में। तो भी बावली बात करण लागी, घरां में कुएं कत्तो होण लागे, खेतां में होया रे कुएं तो, देख ले बेटा। तो अगली का है ना, अगली सुन तो ल्यो, कवे के है, और जिसका कुआ हो उनका। घणी स्याणपत की जरूरत कोन्या। मैं मेरा बाबू सां घणे पढ़े लिखे, ना तन्नै बिल भरणा, मन्नै मेरे बाबू नै भरणा है। फिर क्या हो गया? और मन्नै के पढ़ाई की कह दी, मन्नै बेरा पढ़े लिखे हो थम। बकवास करण लाग रे, घर की भी ना सोचूं के? तब रान चाल, मैं इतना जुलूस काढ दूंगा। ताई, ए ताई। हाँ। ला यार, यूं आमने सामने बात कर। तू कहती मन्नै पीसे कोन दिए, और तू क्या बोली? हाँ, तो कोनी दिए तो नीचे भाई। ना दाबे आंखां ने, बात कर आंख मांख मिला के। के कह दी? तो फिर मैं तो दो टाइम का मांग के लेके गई थी, इसने डोली ठा के पकड़ा दी, तो मैं क्या करूं? तो तन्ने तो शर्म आनी चाहिए, पीसे तो दे जांदी, इन्ने ठा के डोली दे दी थी। ना जी, तो चौधरण बन जा है, मैं दे के आऊंगी पीसे, कर ले बात। ठीक है, तो क्या है यार, पीसां की तो म्हारी कोई चुप हो जा। तो तेरी बात कोनी होई, फिर मारया था आड़े। जा एक बार, पूरी बात का तो बेरा पाट, के बात सै? ताऊ, गली में ताई ने मेरा जुलूस काढ दिया, न्यू हारे रपिये कोनी, तन्ने शर्म आवे है? अरे या न्यू कह मैं रपिये देगी, बताओ। अरे झूठ भी बोल रहा है तू। रपिये देगी? बेटा, सच्ची बता, के बात सै? गलती होगी मेरी, वे रुपये मैंने मेरे धोरे धर लिए। बेशरम, झूठ सच भी करे तू। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे पे हाथ ठाण की? करूँ 112 पे फोन है। धरती पे तै खो दूंगी जो दोबारा मेरे हाथ लगा दिया तो। आज पाछे सोच समझ के हाथ ठाइए मेरे पे। पूजा, तन्ने थोड़ी बहुत देख लिया है या समझदार बहू इसे हो के। मेरी बात सुन, तो करम आली है जो तेरे ऐसी बहू आई है, घणी स्याणी कोनी। के कहा करदी, अक मेरे मोटे दिमाग की बहू आई है, तलाक दिवाऊंगी। जै घणी समझदार है ने, तन्ने बेच के खा जाए। देख लिया होगा, स्याणियां ए काम है। अर तो रे, उस दिन तेरी माँ की हाँ में हाँ मिलान लाग रहा था, हैं? आज समझ में आई किमे, अब कौन ठीक सै अर कौन गलत सै? गलती होगी स्याणा, ठीक सै, समझ गई मैं। बढ़िया बहू आ रही सै अपने। बढ़िया कोनी, न्यू कहा कर, बालक ने अपना आप लखण लाया करे हैं। कोई माँ के पेट तै कोनी सीख के आंदा, सिखाया करे हैं। देखिए बहू, हैं? तेरे कहे बिना पानी का गिलास कोनी पीवे, अर तो इन्हें फांसी तोड़न रही थी। ठीक सै, तो माफ कर दो, होगी गलती। अच्छा। थप्पड़ पड़े पूजा के, मार खाई उसने, हाथ छोड़ा माँ, चक्कर के है? बेटा, किमे कोनी, है ना? कोई सी बात कोनी, जा भीतर जाओ, कर लो काम, जा। चाल, हो ले आगे ने। ले, हो ली। और सारे तू ना जलाया करे।